ये दे, एला पहिर। देखा तो मोर शादी होइस त तुरंत मन भर के रख दे झोला झांगड़ी कर। एला पहिरबे त नहीं। अरे, एला मैं ले हूँ अपन पैसा से। दिवाली में 1000-1500 भी नहीं ले, गोंज दे बता मोर 1000-1500। एला मैं ले रहूँ अपन पैसा से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज है 16 अक्टूबर और शाम के 7:15 बज चुके हैं। और अभी लइका मन सुआ नाचे ला आथे, तो ओमन ला दिखलात हूँ मैं आप मन, ठीक। दादी बैठे है, हेलो, दादी सुआ नाचे ला आथे। तो वो काबर के सोच, वचन ले ले। हाँ। बाल में लगाए बर का नहीं तो सागे के दोनों सास बहू के। बाल में लगाए के दवाई बनात नारियल के। हाँ। तो मैं मेथी और करी पत्ता और प्याज के हेल डारू का। पूरा सब्जी से बना डारी, पूरा भगान डारी। तो वैसे। तेल नहीं है, तेल ला उसमें, नारियल तेल थोड़ा सा है उसमें। वो पैसा दे छोटी घर बच्ची में। सुआ नाचे ला है। कते डहार रहतो तुम? हाँ? जात पर। ले। भाई देखा तो जगह दे। ना, ना। ए, तो चार झन है, चार झन। ओकर भाई आए बॉडीगार्ड बन के वहां दे। हाँ, भाई। ऐसे कैसे आता है? बजरंग बली। चूटा चूटा चुटकी बाजे माता के भुवन। कलर मत लान बे। जल्दी बता रे, का कलर लही तेला? हरा लान रे, वैसने वाला हरा। है ना भाभी? दीवार पर। आओ। दरवाजा पर। नहीं, दरवाजा पर। मोर मम्मी पेंटर बने हुई देख। नीला कलर ठीक दिखी का? हरा कलर। पीला ला तो बाहर। हरा? हाँ। नीला कलर बस ला, सबसे सुविधा। हाँ, हाँ। अउ ना, वो लाल कलर एकर बर छोटे वाले ओतकी जड़ ले, ओतकी जड़ लाल। लाल कलर हो जी ना बड़े। हाँ, जा। अउ नीला बड़े वाले ला, एकर से छोटे। अतका बड़ नीला। अउ काय खड़े हे देखो। हाँ, अइसने वाले दो ठो ला लेबे, अतका ऊंचा ले दो ठो। एला का पेंट करहूं? अउ वापिस करवाबे। अउ ये हार्डवेयर दुकान में जाबे, हार्डवेयर दुकान में। आज मैं करवा दूं। दरवाजा वाले पेंट चाहिए बोल। हाँ, जा। ले जल्दी जल्दी पेंट कर, हमन जात हन वहाँ पे। चलो भाभी। ये तो होगा पीला कलर। देखो संगवारी हो, अभी डुग्गू आही, पेंट करबो हमन। डुग्गू स्कूल नहीं गेस? गोल। गोल मार दे। दो दिन गोल। का का कलर लाहस पहली बताई थी। नीला बस नाम। हाँ। लाल तो मंगाओ का? कितना का हुआ? महंगा है। जब दर्जन मान होता नीला में। चल, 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 चल तहु। ठीक है ना, मैं 50 रुपया के होगा? हाँ। तो 20 रुपया वो संगवारी हो, कितना महंगा हो गया, ई ला पेंट कर, हाँ, कहा तो करना। हाँ, तो 50 वाले तो तोला ए, सिमरू, जल्दी आ, तेरे पापा देखेंगे। कहाँ घूम रही है सोना? कैसे? ओए, अब रेगेल सीख गए तो रहे नहीं। काबर नहीं लेते इतना? वाह। का होगे, का होगे? का बोलिस? दरवाजा पेंट करना है, ड्राइंग नहीं करना है करके पेंट के आते सब झगड़ा कर। और लड़की नहीं तो वो नहीं चली जाएगी। अच्छा लड़का रहतिस, मतलब, ते बोल के आतिस ओला। ओतना म तो आ जातिस रे, लाल वाले ह। त हमर तुलसी चौरा मारे रही। जा ला, हमर तुलसी चौरा पर, हे बाबा, मेन हे, उही सबसे मेन हे। मत जाए कि के घाव बता हम। त? ते फोन ला धर के जा रे मोर। फोन लगावावे मत लेके। अउ आ जल्दी से पेंट करे लगबे। जल्दी आओ। लाल बस। लाल ला, हाँ। लाल बस। देखो संगवारी हो, ईल पेंट करबो। लाल ला। पीला होगे, लाल करबो। अउ देखा ना, मैं जात हूँ, नीला करके आहूँ दरवाजा ला। वो संगवारी हो गया। मम्मी खोले के, एक चम्मच में खोला। चम्मच में नहीं खोला, ते टूट जाई। हंसिया खोले चाकू में, चम्मच में नहीं खोला। अपन खोला तो नहीं संगवारी हो, देखो अभी मोला कैसे कहा। जा जल्दी कर दे, पापा आ जाए। दिवाली एक दिन के, लेकिन सफाई के दिन के ना माँ? हाँ, हर साल पेंट करथन दरवाजा। मैं अच्छा पेंट करथों ना माँ? तो कौन कर? ओ दे, मैं अच्छा पेंट करथों। नहीं खुला संगवारी हो, मैं हंसिया लात हूँ, बैठे रहो आप मन। देखत रहो, मैं आत हूँ हंसिया ला। सब घर अभी पोताई होवत हे, हमर बाजू वाले मन कर डरिस का। ऊपर के दीवान में डाल। नहीं, दीवान है ना ऊपर के, उसमें भर बोली, सब निकला है, तो दे दे। अब पेंट करबो। देखो, ए, गैस नहीं है अभी तक। आ? ये ठंडा कैसे निकाले हो रहा है तीजा में? नहीं पता बहन। एक साल, अभी शादी ले एक साल नहीं हुआ। ले ना मम्मी, ये दे ना कुछ। डंडी वंडी दे दे, ये का चम्मच चला, हाँ, ये का। ए में चला, हाँ, संगवारी हो। संगवारी हमन साफ सफाई करत। एला मैं ले हूँ अपन पैसा से। दिवाली में 1000-1500 भी नहीं ले, गोंज दे पता मोर 1000-1500। एला मैं ले रहूँ अपन पैसा से, खुशबू दीदी शादी होइस ता, ओकर बाद मम्मी अउ ले रहिस अपन पैसा से। तो साफ सफाई करत। हाँ, ये जींस ला मैं पहना। हैं? आज ही तो पहना। हाँ, तो पहिर के देख, एरियल डाल डाल के। अब तेरी पहनबे तो वाले मन ला तोर भाभी दोनों पहन। कपड़ा मन ला देखा तो संगवारी हो, कैसे करो साफ सफाई कर, नहीं पहन, नहीं पहन। ये सब ला संजना ह रखे, नहीं तो ये काहे की कभी मन सास बहू तमाशा कर, तुम जात हो पेंट करा होती। अब ये का है, ये देख। डुग्गो ही था ना। ये दे ला पहिर। देखा तो मोर शादी होइस त तुरंत मन भर के रख दे झोला झांगनी कर। एला पहिरबे त नहीं। ए दीदी के हाँ मैं पहना सब ला। अरे डुग्गू। अरे डुग्गू पहन ले। डुग्गू कोई पहन पा पता। तो लड़की दे भी डुग्गू। हाँ, वो भी गिरे थे। ये दे, ये ला। वो भी टॉप लगा पहना। अब जा एरियल लेके लाओ, मम्मी हा कपड़ा धोई सब ला। लाल वाला हरे ना, चल जल्दी से पेंट करबो, फिर हमला काम से जाना है मोला। अभी बस जा, अभी बाद में जाबो। किराना दुकान में मिलथे एरियल। तो एकर मन के साफ सफाई चलत हे सास बहू के, हमर मन के पोताई चलही, पेंट करबो। ओ बहन, ओ पहनने का है ये, इतना महंगा महंगा का तुम लोग को भर दिए हो। देखा तो संगवारी हो, कतक महंगा महंगा के ला भर दे, 2-2, 3-3 हजार वाले ला। मैं नहीं भर। पलंग के अंदर में भर दे। सब ला महंगा भरे। देखो संगवारी हो, हमन पोताई करत हन, पेंट करत हन, मतलब साफ सफाई हो गे। अउ हमन ह घर ला नहीं पोतत हन, काबर कि ना अभी शादी के टाइम में पोताई करवाए रहे हैं, तो ओकर वजह से हमन नहीं ये करत हन। और अभी तो मैं दरवाजा ला पेंट करत हूँ, हर साल मैं इच्छा करत हूँ। अउ हरा कलर के रहिस हे, देखो दिखला था, हरा कलर के रहिस, अब नीला करत हन ओला। अउ ओकर बाद मोला काम से कहीं जाना है, ओकर वजह से मैं जल्दी जल्दी बस कर देत हूँ, जैसे भी होत हे ते। काबर ना 11 बज चुके हैं और मोला 12 बजे तक जाना नहीं, ओकर वजह से। और डुग्गू पेंट करी ए डहान ला, अब ए डहान ला मैं ह कर दूँ, ओकर बाद तुलसी चौरा भी करना है, ओकर बाद मिलथन ठीक बात। ये रद्दा खा के और पेंट हो गया, एकदम काला काला दिखत ना, बहुत है और सूखी ना तब फिर पोतहूँ ओला। हाँ, तब मोला तो कहा था। का? वो बिगाड़ दे हस की के। काला। तो टावेल एला बिगाड़ दे, देखो संगवारी हो, देखो नीला हो गया, दिखत नहीं कना, लाल रहे रहतिस। नड्डा खात हमन नहीं नहा हन, हमन हा खा पी डरे हन, नहाबो अब। खेमुल दिखला सुन, खेमुल। बेंजो मास्टर लो। ये देख, देख तो खेमू। पेंट का बेचारा है, हाँ। एक ढाला मैं हा करे हूँ, कैसे करे हूँ बताओ कमेंट करे। अच्छा दिखत ना भाभी? वाह, कहा थे मम्मी है। अच्छा, हमारे इधर मोर मम्मी है, लिपे बहुत बता दे तो। वो कहा थे अपन के पेंट करे, तेला बता थे, बोल नहीं बता थे। एला पेंट करे संगवारी हो, आधा आधा करे है ना हमन पास, मम्मी करे।